हेलो दोस्तों, नमस्ते। मैं भारती तिवारी आप सभी का स्वागत करती हूँ और मैं हूँ मंजूगिरी 89 के चैनल पर। और हम दोनों बहन मिलकर चल रहे हैं बहुत ही प्यारा कहारवा गीत सुनाने। कैसा लगता है कमेंट में ज़रूर बताना। और लाइक, गीत अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करना। गेहुआ की रोटिया हरिया की दालिया बिना हो चटनी, हाँ बिना हो चटनी। ससुर जेवना जेवनवा बिना हो चटनी, ससुर जेवना जेवनवा बिना हो चटनी। कहाँ पाई मोर ससुर कलमिया में कैटी कर रहो, कहाँ हो पाई न रस, कहाँ हो पाई न रस गाठे कई पुदीनवा हो, कहाँ हो पाई न रस गाठे कई पुदीनवा, कहाँ हो पाई न। कुंजड़ा घर पाऊ बुबौर कलमिया में कैटी कोरवा हो, कोई रिया घरवना हो, कोई रिया घरवना रस गाठे कई पुदीनवा हो, कोई रिया घरवना रस गाठे कई पुदीनवा हो, कोई रिया घरवना। गेहुआ की रोटिया हरिया के दलिया बिना हो चटनी, हाँ बिना हो चटनी। जेठवा जेवना जेवन हो बिना हो चटनी, जेठवा जेवना जेवन बिना हो चटनी। कहाँ पाई मोर जेठू कलमिया मो कैटी कोरवा हो, कहाँ हो पाई न रस, कहाँ हो पाई न रस गाठे कई पुदीनवा हो, कहाँ हो पाई न रस गाठे कई पुदीनवा हो, कहाँ हो पाई न। कुंजड़ा घर पौबू छोटी कलमिया में कैटी कोरवा हो, कोई रिया घरवना हो, कोई रिया घरवना रस गाठे कई पुदीनवा हो, कोई रिया घरवना रस गाठे कई पुदीनवा हो, कोई रिया घरवना। गेहुआ के रोटिया हरिया के दलिया हो बिना हो चटनी, हो बिना हो चटनी। देवर जेवना जेवनवा हो बिना हो चटनी, देवर जेवना जेवनवा हो बिना हो चटनी। कहाँ पाई मोर देवर कलमिया में कैटी कोरवा हो, कहाँ हो पाई न धनिया ले सुने के पतिया हो, कहाँ हो पाई न धनिया ले सुने के पतिया हो, कहाँ हो पाई न। कुंजड़ा घर पौबू भौजी कलमिया में कैटी कोरवा हो, कोई रिया घरवना हो, किसनवा घरवना धनिया ले सुने के पतिया हो, किसनवा घरवना धनिया ले सुने के पतिया हो, कोई रिया घरवना। गेहुआ की रोटिया हरिया के दलिया हो बिना हो चटनी, हे बिना हो चटनी। पियवा जेवना जेवनवा बिना हो चटनी।